जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, घर के साफ सफाई बहुत अच्छा से हो गए हे, देख सकत हो आप मन ह। काबर कि आज हवय दसगात्र, जो हमर परिवार म दादाजी खत्म होए हे ना, तो उखर आज दसगात्र हे। तो सियान मन जेन हे बाल वाल ल जेन हे अपन मुंडन करवावत हे ओ साइड में, सड़क के किनारे में परिवार के मन ह, अउ हमर महिला मन के काम हवय घर के साफ सफाई करना, है ना, काबर कि शुद्धिकरण आज होना हे, दसगात्र हे। तो देख सकत हो कपड़ा मन भी, बिस्तर मन ह पड़े हे, अउ ए जगह सुबह के चाय वाय पिए हे ना, वो पूरा बर्तन मन ह जेन हे साफ हो गए हे। माँ ह ब्रश करत हे, ओखर बाद देख सकत हो ये जगह मैं ह रोटी जेन हे बनात हव। तो रोटी ह बन के तैयार हो चुके हे, देख सकत हो। कोई पराठा पसंद हे, कोई ला रोटी पसंद हे, अउ गाय दुहा गे संगवारी हो, तो ये दूध ला भी हमला कौड़ी में चुरोना हे। देख सकत हो आप मन ह, घर बढ़िया से साफ सुथरा हो गए हे। पूरा स्लेप मन ला धोए हवं, पोछे हवं, पोछा लगाए हवं, ओखर बाद जेन हे मैं ह करिहंव। तो संगवारी हो, 8 बज गए हवय सुबह के, अउ घर के साफ सफाई तो हो गए हे। अउ ये है चूना, तेन ला मैं ह खुटिया हव घर मन ला, है ना। तो चलो वीडियो में बने रहिहो लास्ट तक, ठीक है। फिर कपड़ा वपड़ा भी ये दे सब रखा है, नहाहूँ ना तो सब कपड़ा बिस्तर मन ला जेन हे आज धोना है। तो पोछा वोछा बढ़िया से लग गए हे, अउ बस पूजा रूम मन ला जेन हे किचन ला ये वाले खुटियाना है मोला, ओकर बाद फिर नहा हा धोहूँ। आज हवय दसगात्र के कार्यक्रम। तो ये देखो, चल। अउ मौसम बहुत अच्छा है संगवारी हो, धूप करे हवय, कपड़ा उपड़ा जेन बढ़िया से हमर कचा जही। तो कमे बर्तन लाना है मोला, अउ बर्तन में जेन हे तो ये सब बर्तन जेन हे ना, चाय पिए हवय अभी, तेन रात कन के बर्तन पूरा हो गए, डाल। तो नहा के मैं आ चुके हूँ संगवारी हो, कपड़ा मन ला लेके छत में। तो चलो छत में जेन हे मैं डाल देता हूँ। अउ देख सकते हो आप मन ह, पानी के कारण छत के जोन बाउंड्री है ना, वो मन कैसे दिखत हे, एकदम काला काला जेन हे पड़ गए हे। तो दिवाली बर जेन हे ना, पूरा पुताई उताई जेन हे हमन ह करवाबो नेला ऊपर के। वैसे बारिश के सीजन में ना बहुत ज़्यादा दिक्कत होइस हे। अभी जेन हे बारिश होइस हे ओमा, तो सब जेन चादर मन हे, पर्दा मन हे, भगवान के जो कमरा के हे, वही पर्दा मन ला जेन हे मैं ह निकाले हव। बाकी पर्दा मन तो सब कमरा के रखा हे, बहुत ज़्यादा काम हो जाथे। अउ जो भी बचथे ना, ओला बरेठ मन ह जेन हवय धो के लाथे। ऐसे निरमा उरमा बढ़िया से दे देबे तो धो के ला देथे। अउ ज़्यादा बिस्तर के यूज़ नहीं करन, काबर गद्दा जेन हवय बेड में लगे रहिथे, तो बस चादर रहिथे। अउ ऐसे एक दो ठो जो कथरी वथरी हे, ओला हमला धो लेना चाही, जउन रखा रहिथे त। तो चलो फिर। तो संगवारी हो, सब कपड़ा ला जेन हे देख सकत हो आप मन ह, सुखा दिए हो। ये दे बढ़िया से कपड़ा मन जेन हे सुखा जाए। आज जेन हे धूप भी करे हे, अउ परिवार के मन भी सब झन मन ह कपड़ा धोए, काबर के आज हे दसगात्र। अउ आज जेन हे जाने वाला हे, माँ ह जाहे दसगात्र में, काबर कि हमन दोनों झन मन ह जाथन तो दुकान में भी नहीं बने, तो पति देव जाही अउ माँ ला लेके, अउ मैं ह रहिहूँ ओखर रात ले दुकान में, आही तहाँ ले मैं ह जाहूँ खाना वाना बनाए के बाद फिर जाहूँ मैं मुंगेली। मुंगेली जाहूँ, ग्राम संगठन के पैसा अउ मोर समूह के पैसा ला जेन हे जमा करना हे, ओखर बाद जल्दी से जेन हे मोला जाना हेवय कहाँ, तो आप मन बने रहिहो वीडियो में लास्ट तक। वीडियो अच्छा लगही तो प्लीज़ चैनल ला सब्सक्राइब, लाइक अउ शेयर करे ल झन भुलाहा। तो देखो बढ़िया से कपड़ा मन धोआ गे। अब जाथों मैं, आज तो पूजा पाठ नहीं करन, बस ये शुद्धिकरण अभी होही, शाम को जेन हे हमन ह दिया बाती करबो, काबर कि जब तक दसगात्र के कार्यक्रम पूरा संपन्न नहीं हो रहा है संगवारी हो, मुंडन उंडन तो हो गए हवय, संपन्न नहीं हो रहा है, पूजा पाठ अउ जो दान दक्षिणा नहीं हो रहा है, समाज के मन नहीं खा रहा है, तब तक जेन हे हमला पूजा पाठ नहीं करना चाहिए। शाम के ही आरती के बाद जेन हे हमर पूजा कल से स्टार्ट हो रहा है ना। आप मन किसे करथव जरूर बताओ। तो देखो ये दे, ये देखो, सबके कपड़ा उपड़ा जेन हे धोआ गे हे। तो चलथव मैं घर में अउ बनाहूँ खाना, खाना बनाए के बाद जाहूँ मुंगेली। ठीक है संगवारी हो, मिलबो थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, खाना जेन हे बनाए हव मैं ह दाल चावल अउ मुनगा आलू के सब्जी। तो देखो दाल ला बढ़िया से अउ सब ला ना रिता दिए हव, दाल वाले अउ सब्जी वाले ला मांज के रख दिए हव, ताकि बाद में जेन हे परेशानी होथे, पड़े रहिथे त अच्छा नहीं लगा। तो दाल चावल सब्जी जेन हे चलो मैं निकाल लेथव, खाहूँ, ओखर बाद फिर जाहूँ मैं ह आप मन ला दिखाऊँ। ये जगह रोटी जेन हे रखा हे टिफिन में जो बचे हे ओला, तो दाल चावल अउ सब्जी जेन हे मैं अपन बर निकाल लिए हव, बाकी झने मन ह तो खा लिए हवय। तो चलो फिर जो काम हे ओला मैं करत हव। तो संगवारी हो, खाना वाना जेन हे बन गए हे अउ खा चुके हव मैं ह, अउ ओखर बाद तैयारी करत हव। तो देखो ये पर्ची है, पर्ची ला जेन हे ना, मैं घर ले भर लेथव ना, तो मोला आसानी होथे। बैंक में जाथव, सीधा पर्ची जमा करथव, पैसा जमा करथव, ओकर बाद डायरेक्ट आथव। इसे म आधा घंटा हमन ला लेट हो जाथे। अउ अच्छा से जेन हे हमन अगर पैसा के हिसाब अउ पैसा ला अच्छा से भर लेथन, फार्म म हमला ले आना चाही, कम से कम 10-20 फार्म हमला बैंक से ले आना चाही अउ ला के फिर बढ़िया से पैसा ला जमा के लेके तुरंत जाना चाही अउ तुरंत जमा करके वापस अपन काम करके आ जाना चाही। ऐसे म समय के भी हमर बचत होथे। तो मैं ह ऐसे ही करथव। ये देखव, ये सब पैसा जेन हे लगभग 60,000 के करीब जेन हे मोर ग्राम संगठन अउ मोर समूह के जो पैसा हे वो सब ला जेन हे मैं जात हव जमा करके आ जाहूँ। ओखर बाद फिर आगे के काम जेन हे घर के होते रही। ठीक है संगवारी हो, मैं ये फार्म ला जेन हे भर लेथव, ओखर बाद मिलत हव आप मन से थोड़ी देर बाद। तो घर में हमला कैसे तैयारी करना चाही, तो ये हे मोर ग्राम संगठन के खाता। तो ओखर लिए एक स्लिप जेन हे मैं ह बना के रख लेथव, है ना। पूरा कंप्लीट जेन हे भर लेना चाही फार्म ला हमला, ताकि बाद में जेन हे बैंक जाए के बाद परेशानी मत होए। तो ए प्रकार से हमला फार्म भर लेना चाही, ओकर बाद पैसा ला जेन हे ऐसे हमला लपेट के रखना चाही। तो देखो, मैं जो हमेशा ऐसे ही करथव संगवारी हो, पैसा ला ऐसे लपेट लेना चाही, फिर जो हे हमला खाता में ऐसे करके रख लेना चाही, ताकि जब हम काउंटर में पहुँची ना तो डायरेक्ट हम निकाल के सिर्फ पैसा जमा कर सकिन। तो इस प्रकार से दोनों खाता ला जेन हे मैं ह कंप्लीट कर लिए हव, फार्म भर लिए हव, पैसा ला कंप्लीट रख दिए हव, है ना। तो गिनना भी पड़थे कि कितना के, 100 के कितना नोट हे, ये सब जेन हे ना लिखना पड़थे संगवारी हो, सबला पता हे। बस आप मन ला मैं दिखात हव वीडियो के जरिए कि मैं कैसे काम करथव, है ना। तो चलो ये दे मैं बैग में अपन रख लिए सुरक्षित, ओखर बाद मैं ह जात हव मुंगेली बैंक। तो तैयार हो जाथव संगवारी हो फिर। तो संगवारी हो तैयार हो चुके हव, देख सकथव आप मन। अब इतना जल्दी तैयार होए ल पड़थे, का बताऊँ बस। तो चलो बैग रेडी हे, अब मैं निकलत हव, बैंक जात हव, बैंक से फिर आहव, ओखर बाद आप मन ला बताहव कि का का होइस। तो देखो संगवारी हो, बस में कैसे धक्का भी खाए ल पड़थे जाबे आबे तो। तो पहुँच गए हन हमन ह बैंक में, और बैंक में जाए के बाद फिर आप मन ला दिखात हव, ये देखो सुनसान हो गई हे बैंक ह, बैंक में कोई नहीं दिखत हे, सिर्फ कर्मचारी मन दिखत हे। और यहाँ हो गए हे लिंक फेल, तो मोर सब काम जेन हे बिगड़ गए हे ऐसे लगत हे। लेकिन मैं मैडम से जो बात करे हव कि मोर पैसा ला आप मन रखव ऐसे करके, तो फिर देखव आप मन ह वो सर आइस हे अउ काउंटर में जेन हे मोर पैसा ला ले लिस हे। एखर लिए हमला बहुत ज़्यादा प्रयास करे ल पड़थे संगवारी हो, पहचान बनाए ल पड़थे अउ व्यवहार अच्छा होना चाहिए, है ना। हर जगह जेन हे व्यवहार ला ही प्राथमिकता देना चाहिए। इंसान ला कभी पैसा के महत्व नहीं करना चाहिए, व्यवहार के करना चाहिए। ओखर बाद मैं अपन पैसा ला जमा कर दियों संगवारी हो। ये देखो दोनों ला कितना अच्छा से, और देखो बस मैं ही बस हवं ना बैंक में, आप मन ला दिखात हूँ कि अगर मैं व्यवहारिकता मोर पास नहीं रहिती तो मोला जेन हे, है ना, फिर से आना पड़ती। तो चलो बैंक सूना हे, ओकर बाद फिर आप मन से संगवारी मिलता हूँ घर में। तो संगवारी हो आ गेन हम घर। ये देखो आप मन ह, दरवाजा खोल देता हूँ। और लाइट है, लाइट है, ये दे लाइट है संगवारी हो। तो बहुत गर्मी लगत हे संगवारी हो, बस में आए हो, खड़े खड़े आना, खड़े खड़े जाना हो गिस हे। थोड़ा समय के लिए जेन हे ना मिलिस हवय सीट ह, त आप मन ला बतात हव संगवारी हो, गए तो रहे हव इतना तैयारी करके, आप मन देखे हव इतना तैयारी करके गए रहे हव, फिर भी का होइस हे, जाए के बाद जेन हे लिंक फेल, लिंक फेल हो गए। तो अब कैसे करे जाए, तब मैं दिमाग लगात हव हमेशा। ये ट्रिक आप भी आजमा सकत हो, अगर आपके बैंक में जेन हे ना बहुत अच्छा से पहचान हे, लेन देन हे तब, है ना। वैसे तो पहचान बैंक में जरूरी हे रखना, ऐसे टाइम में जेन हे हमर मन के बहुत ज़्यादा काम आथे ये ह। तो मैं पूरा काम कंप्लीट करके गे रहे हव, ओखर बाद जब देखें पूरा लिंक फेल, बैंक में कोई नहीं रहिसे, सिर्फ दो चार कर्मचारी मन जो रहिसे, मैडम मन रहिसे। तब मैं ह हमेशा यही कहिथव कि मैं ह दूर से आए हवं जानथे, अउ जो पैसा हे वो कंप्लीट हे, आप पैसा रखव, लिंक आही तो आप जेन हे डाल देहव, बाकी जो पर्ची हे मोला वो दे दव, स्लिप मोला दे दव, ऐसे करके। तो हमेशा जेन हे वैसी स्लिप जेन हे मोला दे देथे, देखे हव आप मन ह। तो संगवारी हो, पहचान बनाना बहुत जरूरी है ना। और ओखर बाद आए हन तो कर्मचारी मन के जेन हे हड़ताल चलत रहिसे कलेक्ट्रेट मेरन, अउ कल से जेन हे चलत हे हड़ताल ह। जरूरी भी हे अपन मांग पूरा करना, सरकार से जेन हे वादा करे ओला लेना, है ना। तो फिर आप मन ला आज की वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस प्लीज चैनल ला सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, शेयर करिहो। और अभी जस्ट मैं जाने वाला हूँ, कहाँ जाने वाला हूँ वो आप मन ला अगले वीडियो में देखे ला मिलही। ये काम जेन हे माँ के काम हे, माँ के ड्यूटी भी मोला निभाना पड़थे। तो चलो फिर मैं ह चलिहौं वहाँ पर। ठीक है संगवारी हो, तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता।